दही दूध। हाँ। दही दूध। घी। घी। खोंड। खोंड आवे के हाकर? हाकर वो मिश्री। मिश्री, मिश्री खोंड आवे। तीन लोक पसाणो है वो। तीन लोक भी। चार लोक। तीन लोक। तीन लोक तो कलजुग है, सतयुग, त्रेता युग। तो वो ढकलो बस कमाए, पहले ही बंदर कर जाए। और कलजुग में करना है। है कलजुग तीन हाथ यहाँ। पहले 14, 13 हाथ। सतयुग, द्वापर, त्रेता युग, कलजुग। मोटो कोण है? कलजुग। मोटो कलजुग है सब। ना कलजुग मोटो। ना, मैं कथा हुणी। हाँ, भाई, भाई हुणी है। 40। मैं एड़ा मंत्र पकड़ो करो, सब कोई हो तो मोक्ष हो जी। मोक्ष नहीं हो, हमें हनुमान चालीसा बजरंग मोक्ष। हमें दिया कोन किताब? ना। बस रात का मौका पे। ना, यो बस, यो बस, यो बस। थार मोक्ष करना है, मैं करा मोक्ष। मोक्ष वालो डेरो मार कने। आ गयो सब देवी देवता सब भोग लियो रो। फिर, मतलब, बैकुंठ में सुगंध पहुंच। अरे, थाली है कोनी? हैं? थाली। हाँ, भी मुँह पड़ी, फिर एक पड़्यो है ना हमने। बोलो। हाँ। मुँह पड़ी, मुँह से भाई। अटे मुँह ना, सीना कन पड़ी, देखो, खमटा पड़ी, मुँह पड़ी, थाली। हाँ, ठीक है, कोनी।